सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के तेसर का दिन है। भक्त सभे करतन चंद्र घंटा देवी के आराधना। सुप्रीम कोर्ट कैलक लखीमपुर खीरी मामला में सरकार से सवाल, आरोपी अबले गिरफ्तार काहे न कैल गए। आज आशीष मिश्रा हो सका हतन पेश। 68 बच्छर बाद एयर इंडिया फिन से टाटा के पास आ गलक। वायुसेना मनौलक 89वां स्थापना दिवस। राफेल, मिग, मिराज आसमान में गरजल। प्रियंका गांधी एक बेर फिर से लखनऊ के मलिन बस्ती में लगौलन झाड़ू। बिहार के 4193 मठ मंदिर भी है 30,000 एकड़ जमीन। एक्सप्रेस वे पर अब रफ्तार 140 किलोमीटर प्रति घंटा करे के चल रहा है मुहिम। कार्यपालक अभियंता मदन कुमार के घर पर निगरानी मारलक छापा। नगद गहना जेवर समेत 21 गो भूखंड के पता चलल है। लोजपा के संस्थापक पूर्व मंत्री रामविलास पासवान के पुण्यतिथि पर नेता सभे के होयल जुटान। श्रीनगर में आतंकी हमला में मारल गेलन शिक्षक सभे के अंतिम विदाई में उमड़ल भीड़। मुंबई के एगो अदालत आर्यन खान समेत 8 आदमी के जेहल भेज देलक। फिलीपींस के पत्रकार मरिया रशा और रूसी पत्रकार दामनी मुरातोव के भेटाए 2021 के शांति नोबेल पुरस्कार। अमेरिका के मिसिसिपी डेल्टा क्षेत्र में गांधी जी के लगावल जाए प्रतिमा। अफगानिस्तान के कुटुंज में शिया मस्जिद में होयल धमाका, जकरा में 100 आदमी के करीब मरे के है खबर। अरुणाचल में चीनी सैनिक कैलन घुसपैठ के कोशिश, भारतीय सेना उस सभे के खदेड़ देलक। गया जी के बथानी अतरी मोहड़ा में होयल शांतिपूर्ण पंचायत चुनाव। बथानी में 64.88%, अतरी में 60%, त मोहड़ा में 60.80% मतदान रिकॉर्ड कैल गेल। गया जी के सरकारी और निजी भवन पर 17 करोड़ रुपया के है होल्डिंग टैक्स बाकी। शेरघाटी में बदमाश सभे गैस डिलीवरी वैन में मचौलन लूटपाट। कोयला लदल मालगाड़ी में कष्ठा स्टेशन पर लगल आग, जकरा दमकल कर्मी सभे बुतौलक। इमामगंज के नेहुटा पहाड़ के तलहट्टी में लगल पेड़ लोग काट रहे है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में मुंबई इंडियंस बनौलक रिकॉर्ड 235 रन, बावजूद वो प्ले ऑफ से बाहरे हो गया। रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु दिल्ली कैपिटल के 7 विकेट से रोमांचक मुकाबला में हरा दिलक। जूनियर निशानेबाजी में भारत के स्वर्ण समेत 3 गो पदक भेटाए। आईपीएल में रिकॉर्ड बना सका था हरबल पटेल। अबले वो 30 विकेट अपन नाम कर चुकल है, जबकि इवेन ब्रोबो के नाम 32 विकेट के रिकॉर्ड है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि आसमान में बदरी हो सके है, पानी भी बरस सके है। अपने समय से नहीं हो रहा, कोरोना से बचे ले मुंह नाक पर मास्क जरूरी लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर निमन से हाथ साबुन से धोते। जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।